शिव जी महाराज दा जेह्ड़ा एह् साकार रूप ऐ, ओह् ऐ कि उं'दी जटें च गंगा बगा'रदी ऐ, मत्थे पर चंद्रमा ऐ, गला च काले-काले नाग न। उ'नें बभूती रमाई दी ऐ, बागंबर ओढ़ी दी ऐ, हत्था च डमरू त्रिशूल उ'नें धारण कीते दा, उं'दियां लंबियां-लंबियां जटां न, पैरें खड़ावां पाई दियां न। एह् शिव जी महाराज दा बाह्र दा बाह्य साकार रूप ऐ। जो उं'दा निर्गुण निराकार रूप ऐ, ओह् शिवलिंग ऐ। लीनम गम्यति यस्य सा लिंगम। छप्पी दी चीज जेह्दे चा प्रगट होई जा, उसी शिवलिंग आखदे। शिवलिंग केह् ऐ? सारी सृष्टि मानो एह्दे चा प्रगट होंदी ऐ। एह् बीज ऐ सृष्टि दा। जेह्ड़ी थल्लै जलैरी ऐ, ओह् माता पार्वती दा निर्गुण निराकार रूप ऐ। जिसलै बी कदें शिवें पर तुसें जल चढ़ाना, जरा हारा त्रौंका नंदीगण गी, उसी गणेश दी पूजा कीती, पैह्लें जल जलैरी पर जरा हारा चढ़ाना, फिर शिवलिंग उप्पर चढ़ाना, फिर तुस जेह्ड़े उप्पर गागर रक्खी दी ऐ ते ओह्दे च तुस जल पाई ओड़ो। केई माता भैनां केह् करदियां न, जलैरी दे उप्पर गै दीया रक्खी ओड़दियां न, जलैरी उप्पर गै धूफ लाई ओड़दियां न। ऐसा नेईं करना, एह् माता दा निर्गुण निराकार रूप ऐ। इक बारी विष्णु भगवान ने संकल्प लेआ कि मैं 1000 कमल दे फुल्लें कन्नै शिव जी महाराज दा अभिषेक करना ऐ, पूजन करना ऐ। 1000 नाम ने शिव जी महाराज दे इस्सै शिव महापुराण दे विच। इक इक नाम लेइयै ते कमल दा फुल्ल चढ़ाई जा करदे। शिव जी महाराज ने परीक्षा लैने वास्तै इक कमल दा फुल्ल जेह्ड़ा हा, छुपाई ओड़ेआ, छपैली ओड़ेआ, घटाई ओड़ेआ। विष्णु भगवान बड़े चिंतित होए। फिर सोचन लगे, "हुन इस बेल्लै कमल दा फुल्ल कुत्थों आह्नना?" फिर सोचदे लोक भगवान दे जां गुरु दे आखदे, "एह् चरण कमल", हत्थें गी आखदे कर कमल, मुख गी आखदे मुख कमल, और अक्खें गी आखदे नेत्र कमल। विष्णु भगवान ने सोचेआ, "मेरी अक्खें गी लोक नेत्र कमल आखदे न, की निं अ'ऊं इक नेत्र गै शिवे पर चढ़ाई ओड़ां कमल दे फुल्ल दी जगह?" तीरा दी नोक कन्नै डेला कड्ढी मारेआ बाह्र, पर तुस निं करेओ इ'यां। जि'यां मत कल कथा सुनी ही भी उन्न श्री करण ने मारी ही छाल नदी दे बिच, ते तुस बी आखो, "अस बी इ'यां करचै।" उसी बचाई ओड़ेआ, पर तुस नकल करगे ओ, एह् नकल होई जा। विष्णु भगवान ने अपना इक डेला कड्ढियै, इक नेत्र कड्ढियै ते शिवलिंग पर चढ़ाया। शिव जी महाराज प्रगट हो गए। बोलिए शंकर भगवान की। हस्ते सहस्रम, हस्ते सहस्रम कमलबलिमादाय पादयोः यदेको नेतश्रीमन् निजमुदहरन्नेत्रकमलम्। गतो भक्त्युद्रेकपरिणमति सो चक्रवपुषा त्रयाणां रक्षायै त्रिपुरहर जागृति जगताम्। शिव जी महाराज ने त्रयाणाम रक्षाय सुदर्शन चक्र भेंट कीता और आखेआ, "हे विष्णु, अज्ज कोला कोई मनुक्ख इस चाल्ली नेईं करै। जेह्ड़ा कोई मनुक्ख," शिव जी महाराज आखन लगे, "ए विष्णु, तेरी शक्ति दे द्वारा जेह्ड़ा जल प्रगट होए दा ऐ, ओह् जल चढ़ा, चंदन लगाई दे, और एह् नेत्रे उतरे जगह के खाली बिल पत्तर चढ़ाई देग ते मैं ओह्दा नेत्र समझियै गै स्वीकार करी लै।" बोलिए शंकर भगवान की। आओ, कदें बी कुतै तीर्थ यात्रा पर जाओ ते उत्थूं दी कथा जरूर सुनो। उत्थूं दी पुस्तक बी उत्थूं गै मिली जंदी। इस्सै चाल्ली कदें बी कोई व्रत करो, चाहे पूर्णमासी रक्खो, एकादशी रक्खो, नराते रक्खो, कोई बी व्रत, ते ओह्दी कथा बी सुननी चाहिदी। ते हून आओ, तुस शिवरात्रि दी कथा श्रवण करो। उस कोला पैह्लें दो लाइन दा कीर्तन करी लैओ। जय शंकर जय शंकर शंकर जय शंकर कैलाशपति। शंकर जय शंकर शंकर जय शंकर कैलाशपति। जय गौरा जय गौरा गौरा जय गौरा जय पार्वती। गौरा जय गौरा गौरा जय गौरा जय पार्वती। जय शंकर जय शंकर शंकर जय शंकर कैलाशपति। जय शंकर जय शंकर शंकर जय शंकर कैलाशपति। जय गौरा जय गौरा गौरा जय गौरा जय पार्वती। जय गौरा जय गौरा गौरा जय गौरा जय पार्वती। जय शंकर जय शंकर शंकर जय शंकर कैलाशपति। जय शंकर जय शंकर शंकर जय शंकर कैलाशपति। जय गौरा जय गौरा गौरा जय गौरा जय पार्वती। जय गौरा जय गौरा गौरा जय गौरा जय पार्वती। कथा सुनना की जरूरी ऐ कि जेह्ड़ा अस व्रत करचै ते ओह्दी कथा, तीर्थ करचै ते उसदी कथा, अपने इष्ट देव आराध्य देव दी कथा, गुरु महिमा की जरूरी ऐ। जिस चाल्ली कोई स्टूडेंट, विद्यार्थी पेपर देऐ, इम्तिहान देऐ, एग्जामिनेशन होऐ उसदा, बड़े शैल उसने क्वेश्चन, जेह्ड़े क्वेश्चन पुच्छे दे उं'दे आंसर बड़े शैल दित्ते, ठीक ठाक लिखी ओड़े, पर अपना रोल नंबर लिखना भुल्ली गेआ ते हून रिजल्ट औने आह्ला नेईं। बड़ी शैल तुसें चिट्ठी लिखी, पत्तर लिखेआ, लैटर लिखेआ, पर एड्रेस निं लिखेआ ते ओह् कुतै पुज्जने आह्ली है निं। ते में कल बी सनाया हा कि कोई मनुक्ख सारे तीर्थ करै पर गंगा स्नान निं करै ते ओह्दा तीर्थ अधूरा ऐ। कोई मनुक्ख सारें गी प्रणाम करै, सारे संतें गी, पर अपने गुरु गी प्रणाम निं करै ते ओह्दा प्रणाम अधूरा ऐ। इस्सै चाल्ली अस जेह्ड़ा व्रत करचै, तीर्थ करचै, उसदी कथा बी जरूर सुनचै और अपने इष्ट देव, आराध्य देव दी, गुरु प्रभु दी महिमा गी सुनियै संसार सागर चा तरचै, अज्ञान अंधकार गी अस दूर करचै। इक ऐसा शिवजी महाराज दा शिवरात्रि दा ऐसा व्रत ऐ, एह् कथा ऐसी ऐ मानो इक पारसमणि, कि लोहा जि'यां कि'यां बी पारसमणि कन्नै छ्होई जा ते ओह् सुन्ना बनी जंदा ऐ। इस्सै चाल्ली इक कल्प वृक्ष ऐ, ओह्दे कोल तुस भुल्ल भुलेखे बी जेह्ड़ी इच्छा करो ते उ'ऐ चीज मिली जंदी ऐ। एह् सत्संग बी, भगवान भोलेनाथ दी एह् पूजा बी इक कल्प वृक्ष ऐ, इक पारसमणि ऐ परमात्मा दा नाम, एह् सत्संग। विश्वास करो। भुल्ल भुलेखे इक पापी ने, शिकारी ने, भुल्ल भुलेखे ओह्दे नाल पूजा होई गेई, जागरण होई गेआ। सतयुग दी गल्ल ऐ। किरात नां दा इक नगर, उस नगर दे विच, ग्रां दे विच इक गुरु द्रोह नां दा शिकारी बी रौंह्दा हा। ओह् जंगल च जाइयै शकार करियै, जानवरें गी मारियै ते बेची ओड़दा हा, कसाइयें कोल बेची ओड़दा हा। इस चाल्ली अपनी जीविका चलांदा हा। शिवरात्रि आह्ले दिन बी चली गेआ। उसी नेईं पता अज्ज शिवरात्रि ऐ, ते एह् बी नेईं पता भी अज्ज दिन इक पाप ते कदें बी नेईं करना, पर विशेष करियै नराते होन, सराध होऐ, पूर्णमासी होऐ, एकादशी होऐ, तीर्थ होऐ, कथा होऐ, ऐसा यज्ञ होऐ, पर्व दा दिन होऐ, उस दिन अस पाप करचै ते पाप जेह्ड़ा बज्जर लेप बनी जंदा ऐ। तुस कुतै पाप करियै अज्ञानवश होई गेआ हा, पर तुस सत्संग च आई गे ते सत्संग दे बिच, कथा दे बिच इन्नी शक्ति ऐ तुं'दे पाप गी दूर करने दी। पर इत्थै आइयै बी चुगली करी लेई, इत्थै आइयै बी कुसै दी जुत्ती चुक्की लेई, पर्स चुक्की लेआ, मोबाइल चुक्की लेआ किश, ते जेह्ड़ा इत्थै असें पाप करना ऐ, ओह् फिर कुतै बी कटोना नेईं। अन्य क्षेत्रे कृतं पापं तीर्थ क्षेत्रे, सत्संग क्षेत्रे विनश्यति, तीर्थ क्षेत्रे कथा स्थले कृतं पापं वज्र लेपो भविष्यति। केई बारी भगवान साढ़ी परीक्षा लैंदा ऐ। इस वास्तै कदें बी मत कुसै दा पर्स, कुसै दा मोबाइल, कुसै दी चैनी, कोई चीज बी, चप्पल आदि कोई बी चीज कदें बी इत्थों लेनी, चोरी नेईं करनी, चुगली नेईं करनी। जित्थै सत्संग दे द्वारा इन्ने पाप कटोंदे न, ते फिर इत्थै दा पाप जेह्ड़ा ओह् कुतै बी कटोने आह्ला नेईं ऐ। इत्थै असें जाप करना ऐ, इत्थै असें दान करना ऐ, भगवान दा ध्यान करना ऐ, स्मरण करना ऐ, कीर्तन करना ऐ, अपना परलोक संभालना ऐ। इस गुरु द्रोह शिकारी ने केह् कीता? शिवरात्रि आह्ले दिन बी दिनें गै चली गेआ शकारै गी। इक जंगल चा दूए जंगल च, तीसरे थाह्रै भटकै, पर शकार नेईं मिलेआ उसी। सोचदा कोई शकार मिली जा ते फ्ही अ'ऊं कोई अन्न जल करना। इन्नै लक्का गी रुट्टी बन्नी दी, पानी दी इक बोतल जेह्ड़ी ही ते ओह् मूंढे पर टंगी दी ते धनुष बाण लेदा। सारा दिन होई गेआ, इसी शकार नेईं मिलेआ ते इन्न अन्न जल बी ग्रैह्ण नेईं कीता। भुल्ल भुलेखे गै ओह्दा शिवरात्रि दा व्रत होई गेआ। फिर सोचदा ऐ कि अज्ज में खाल्ली जां, मेरे बच्चें बी अज्ज रुट्टी नेईं खाद्धी होनी। बापस आवा करदा हा ते रस्ते दे बिच दिक्खेआ, इक जंगल दे बिच गै इक तलाऽ लब्भा। सोचदा ऐ, मत राती जानवर इत्थै पानी पीन औङन ते में शकार करी लैं। फिर सोचदा ऐ कि जे अ'ऊं भुञां रेहा, तलाऽ दे कंढे रेहा ते मत कोई हिंसक जीव मेरा गै शकार निं करी जा। इक कम्म करना, इस बूह्टे पर, दरख्ता पर चढ़ी जन्ना। ओह् भिलनी दा दरख्त हा, जिदी अस बिल पत्तर चढ़ाने शिवें पर। उस दरख्ता पर चढ़ी गेआ। राती दा पैह्ला पैह्र होआ, राती दा पैह्ला पैह्र आया जिस बेल्लै, ते इक हिरनी पानी पीने वास्तै आई। इक हिरनी जेह्ड़ी ही, ओह् पानी पीने वास्तै आई। हिरनी समझदे ओ नी? हैं? हिरन दी मैडम पानी पीन आई। ते इन्नै दिक्खेआ जिसलै शकारी ने, शकारी ने जिसलै दिक्खेआ, इकदम इ'यां ओह्दे पर मुट्टे डाले पर लेटे दा हा। हिरनी गी दिक्खियै ते इकदम जिसलै उट्ठेआ ते ओह् जेह्ड़ा पानी दी बोतल ही एह्दे कोल, ओह्दी धार थल्लै डिग्गी ते उंगली च किश पत्तर फसी गे ओह्दे बिल पत्तरी दे। पैह्लें जल चढ़ेआ, ओह्दे बाद च ओह् बिल पत्तर बी चढ़ी गे। थल्लै कोई पराना शिवलिंग हा, ओह्दे उप्पर जल बी चढ़ी गेआ, बिल पत्तर बी चढ़ी गे। मानो भुल्ल भुलेखे ओह्दी पैह्ली पूजा होई गेई और शिवजी महाराज ने स्वीकार कर लेई और ओह्दे मते सारे पाप कटोई गे। और आखदे सतयुग दे बिच पैह्ले एह् जानवर बी मनुक्खें आह्ला लेखा बोलदे हे, जां इ'यां समझो कि शिकारी उ'नें जानवरें दी बोल्ली बी समझदा हा, जां भगवान ते भगवान ने कुस दे द्वारा साढ़ा कल्याण करवाई दे। ओह् ते जड़ गी बी चेतन करी देन, चेतन गी जड़ करी देन, इम्पासिबल गी पासिबल करी देन, पासिबल गी इम्पासिबल करी देन, संभव गी असंभव, असंभव गी संभव करी देन, नामुमकिन गी मुमकिन, मुमकिन गी नामुमकिन करी देन। हिरनी ने दिक्खेआ जिसलै, आखन लगी, "ए शिकारी, शिकारी, एह् कुतै तीर निं छोड़ी ओड़ेआ?" शिकारी आखदा, "बडले दा अ'ऊं जंगल च भटका करना, मेरा टब्बर भुक्खे दा ऐ," ते आखा करदी, "एह् तीर निं छोड़ी ओड़ेआ?" आखन लगी, "शिकारी, मिगी पता ऐ, साढ़े जे जानवरें दे मारने कन्नै गै तेरे परिवार दा पालन पोशन होंदा ऐ, पर एह् शिकारी, जि'यां तुगी अपने बच्चें दी चिंता ऐ, इस्सै चाल्ली मेरे बी दो बच्चे न। बडलै उ'नेंगी दुद्ध पलाइयै ते अ'ऊं निकली ही। हून अ'ऊं घर जांग ते ओह् मेरा दुद्ध पीङन ते उं'दा ढिड्ड भरोना ऐ। तूं मिगी इक बारी घर जान दे, उ'नें बच्चें गी दुद्ध पलाई औन दे, ते अ'ऊं अपनी भैनू गी उ'नेंगी सौंपियै ते फ्ही आई जन्नी आं।" शिकारी आखन लगा, "नेईं, नेईं, में तुगी मारना ऐ, में तुगी मारना ऐ।" आखन लगी, "ए शिकारी मड़ेआ, तूं मिगी इ'यां मारी ओड़गा, मेरा ध्यान उ'नें बच्चें च रेही जाना।" जम जम स्मरण बाबम त्यजन्ते कलेवरम, तम तम विद्धि कौन्तेय सदा तद्भाव भाविता। गीता दे अनुसार मरदे बेल्लै मनुक्ख दा जिद्धर ध्यान होंदा ऐ, जहां आसा तहां वासा। गुरबानी दे अनुसार जे मरदे बेल्लै अंतकाल जो लक्ष्मी सिमरे ऐसी चिंता में जो मरे, सर्प जोनी बल बल अवतरे। मरदे बेल्लै मनुक्ख दा ध्यान पैसे आह्ली बक्खी होऐ ते उसी अगली बारी सप्प बनना पौंदा ऐ। अंतकाल जो स्त्री सिमरे ऐसी चिंता में जो मरे, बिछुआ जोनी बल बल अवतरे। मरदे बेल्लै एह् स्त्री ऐ, एह् माता दुर्गा दा, लक्ष्मी दा रूप बी ऐ। स्त्री दा इक्कै रूप निं, एह् मां बी ऐ, एह् भैन बी ऐ, धी बी ऐ। पर स्त्री गी सारी उम्र वासना दी दृष्टि कन्नै दिक्खना, एह् माड़ी गल्ल ऐ। ते जो इस चाल्ली दिक्खियै ते फिर ओह्दा गै ध्यान करियै मरदा ऐ, अगली बारी उसी वैश्या बनना पौंदा ऐ। जो मरदे बेल्लै धियें पुत्तरें दा ध्यान करियै मरदा ऐ, उसी अगली बारी सूरनी दा जन्म मिलदा ऐ। अंतकाल जो मंदिर सिमरे ऐसी चिंता में जो मरे, प्रेत जोनी बल बल अवतरे। मरदे बेल्लै बी मनुक्ख मकानें दुकानें दा गै ध्यान करियै मरदा ऐ ते उसी प्रेत बनना गै पौंदा ऐ। केई बारी अ'ऊं कुसै दे घर जन्ना ते आखदे, "महाराज, इस कमरे बी चरण पाई देओ।" महाराज, इस कमरे, में सारा कैह्ली फेरा दे ओ? आखदे, "महाराज, फराटी ऐ किसा दी।" में कुसै दी फराटी नेईं, जेह्ड़ा बनाई गेआ ना, ओह्दा गै ध्यान रेही गेदा पिच्छै, फराटी ओह्दी गै बज्जा करदी। इस बास्तै मर्द तां लोक पैह्लै भूप राज तजी होए बैरागी। राजे महाराजे बी चौथी अवस्था बिच राजपाट छोड़ियै ते गुरुएं दे आश्रम चली जंदे हे, जंगल चली जंदे हे, तपस्या करदे हे, अपना परलोक संवारदे हे। मर करके सभी छोड़ते, तू जीते जी छोड़, जग से नाता तोड़ के हरि से नाता जोड़। कै त्रिलोचन तीन नर मुक्ता पीतांबर जाके हिरदे बसे। जिंदे हिरदे च भगवान राम बसदे न, श्याम बसदे न, विष्णु बसदे न, गुरु प्रभु बसदे न, मां भगवती दा ध्यान करियै मरदे न, ओह् इस संसार सागर चा तरदे न। आखन लगी, "शिकारी, मेरा ध्यान उ'नें बच्चें च रेही जाना ते मिगी फिर मुड़ियै मिगी हिरण दा जन्म लैना पौना। मड़ेआ, मिगी जान दे।" शिकारी कोला भुल्ल भुलेखे जेह्ड़ी शिवजी महाराज दी पूजा होई गेई ही ना, ओह्दा फल एह् होआ कि दया जेह्ड़ी ही प्रगट होई गेई थोह्ड़ी। ते आखन लगे, "अच्छा, जा, चली जा।" हिरनी पानी पीयै चली गेई। शिकारी मुड़ियै उस दरख्त पर लेटी गेआ और लगा प्रतीक्षा करन कि कोई जानवर आवै। ते उस्सै हिरनी दी भैन, ओह् बी त्रेहाई दी, उस तलाब पर पानी पीन आई। ते दूआ पैर राती दा लग्गी चुके दा हा। ते शिकारी पैह्ले आह्ला लेखा मुड़ी उस्सै चाल्ली उट्ठेआ ते ओह्दी पानी दी धार थल्लै शिवलिंग पर पेई गेई ते बिल पत्तर बी चढ़ी गेई। दूई पूजा बी ओह्दी भुल्ल भुलेखे होई गेई। ते ओह्दी जिंदगी दे जेह्ड़े अद्धे पाप हे, ओह् दो बारी पूजा करने कन्नै कटोई गे सारे। ते उस हिरनी ने बी दिक्खेआ जिसलै शिकारी गी, अजें कि हिरनी ने एह् बी आखेआ हा कि में सच्च बोलनी आं, सगंध कसम चुक्कियै गेई कि जे में बापस नेईं आवां ते मिगी ओह् पाप लग्गै जेह्ड़ा कोई मनुक्ख कुसै कन्नै जबान करियै ओह्दा पालन निं करदा, प्रतिज्ञा कीती, सगंध चुक्की, शपथ लेई, संकल्प कीता, फिर उसी पूरा नेईं करदा, नभांदा नेईं, ऐसे मनुक्ख दे पुन्न फकोई जंदे। और सतयुग दे विच हिरनी आखदी, सतयुग विच दित्ते दा जेह्ड़ा वचन ऐ, ओह् कदें झूठा नेईं होंदा। सच दे बल कन्नै। स्थिता सत्येन धरणी सत्येनैव च वारिधि, सत्येन जलधाराश्च सत्ये सर्वं प्रतिष्ठितम्। सच दे बल कन्नै गै एह् धरती टिकी दी ऐ। सच दे बल कन्नै गै समुद्र अपनी मर्यादा च रौंह्दा ऐ। सच दे बल कन्नै गै जेह्ड़े चश्मे न, सूटे न, झरने न, उं'दे च पानी जेह्ड़ियां धारां बगा 'रदियां। सच बिच सब कुछ ऐ। सच बिच सारा संसार पैदा होंदा ऐ, सच बिच रौंह्दा ऐ, सच बिच गै लीन होंदा ऐ और सच सदा रौंह्दा ऐ। आद सच, जुगाद सच, है बी सच, नानक होसी बी सच। सत्यमेव जयते, हमेशा सच दी गै जित्त होंदी ऐ। हे शिकारी, जे में वापस नेईं आवां ते मिगी ओह् पाप लग्गै, जेह्ड़ा पाप ब्राह्मणो वेद विक्रेता संध्याहीना त्रिकालकम, स्त्रिया स्वामिनो या आज्ञां समुल्लंघ्य क्रियान्विता, गणे च चैव यत् पापं, यत् पापं विमुखे हरेः। द्रोहिणश्चैव यत् पापं, यत् पापं धर्मलंघने। हिरनी कसम खाइयै गेई, वचन देइयै गेई, सगंध चुक्कियै गेई कि जे में वापस नेईं आवां ते मिगी ओह् पाप लग्गै जो वेद बेचने आह्ले ब्राह्मण गी लगदा ऐ। वेद बेचने दा मतलब एह् होंदा कि पंडित जी, ब्याह् पढ़ाना ऐ, केह् दक्षिणा लैगे ओ? भाई इन्नी, इन्नी निं, इन्नी लैनी। हवन करोआना ऐ, कथा करोआनी ऐ, केह् लैगे ओ? जिसलै सौदेबाजी होऐ ते इसी आखदे वेद बेचना। कौन माई दा लाल इस कथा दी कीमत देई सकदा ऐ और इस कथा दी कीमत पाई सकदा ऐ? एह् अनमोल ऐ, इसदा कोई मोल नेईं ऐ। पर मुल्ल करी लेआ ते ओह् पाप दा भागी होंदा ऐ। जेह्ड़ा ब्राह्मण त्रै बेल्लै संध्या नेईं करदा, त्रै बेल्लै नित नेम, पूजा पाठ, जप तप, ध्यान, संध्या बंदन आदि नेईं करदा, उसी जेह्ड़ा पाप लगदा ऐ, हिरनी आखदी, "मिगी ओह् पाप लग्गै जे में वापस नेईं आवां ते।" और जो पत्नी अपनी पति दी आज्ञा दा उल्लंघन करै ते उसी जेह्ड़ा पाप लगदा ऐ, "मिगी ओह् पाप लग्गै जे में वापस नेईं आवां ते।" दिक्खो, शिक्षा लै मनुक्ख ते दिक्खो, इ'नें जानवरें कोला बी शिक्षा प्राप्त करी सकदा ऐ। मिगी ओह् पाप लग्गै जो कुसै पर कोई नेकी करै, परोपकार करै, ते उसी भुल्लियै किरतघन गी जेह्ड़ा पाप लगदा, ओह् पाप लग्गै मिगी जे में बापस नेईं आवां ते। जेह्ड़ा कोई मनुक्ख भगवान कोला विमुख होऐ, विशेष करियै शिव कोला विमुख ऐ जो, उस मनुक्ख गी जेह्ड़ा पाप लगदा, मिगी ओह् पाप लग्गै जे अ'ऊं बापस नेईं आवां। जेह्ड़ा दूए कन्नै ध्रोह् करदा ऐ, जेह्ड़ा धर्म दा उल्लंघन करदा ऐ, उसी जेह्ड़ा पाप लगदा, जेह्ड़ा कुसा कन्नै विश्वासघात करदा ऐ, उसी जेह्ड़ा पाप लगदा ऐ, छल कपट करने आह्ले गी जेह्ड़ा पाप लगदा ऐ, ओह् पाप लग्गै मिगी जे में बापस नेईं आवां। एह् इन्ना सब किश करियै ते पैह्ली हिरनी एह् सगंधां वचन देइयै ते चली गेदी ही। ते इस्सै चाल्ली दूसरी हिरनी दी बी अ'ऊं गल्ल सना करदा हा तुसेंगी कि ओह्दे कन्नै बी इस्सै चाल्ली होआ। ते फिर शिकारी ने उसी बी इस्सै चाल्ली दा जवाब दित्ता हा। ते इस देवी ने बी इ'यै गल्ल, इस हिरणी ने बी इ'यै गल्ल आखी कि हे शिकारी, शरीर ते इ'यां बी मेरा मरी गै जाना, पर तेरे कम्म आई जाग ते में अपने आप गी धन्न समझङ। पर एह् शिकारी, मेरे दो बच्चे, पैह्ली हिरनी आह्ला लेखा इ'न्नै बी आखेआ, मेरे बी दो बच्चे न, उ'नेंगी में दुद्ध पिलाई आवां। अपनी भैनू गी उ'नेंगी सौंपियै ते फ्ही तेरे कोल आई जां, तूं मेरा शकार करी लैयां। पर शकारी मन्नै नेईं। आखन लगा, इक बारी शकार गेदा परतियै औंदा बापस? आखन लगी, शिकारी, मेरी गल्ल गी ध्रोइयै सुनेआं। हे शिकारी, जे तुगी मेरी गल्लें पर यकीन नेईं ते में तुगी एह् वचन दिन्नी आं, जेह्ड़ा कोई मनुक्ख अपने वचन दा पालन नेईं करदा, अपना पुन्न हारी जंदा। पैह्लें सनाया, शृणुयात् प्रवक्ष्यामि ना आगच्छेयं पुनर्यदि। वाचा विचलितो यस्तु स्वकृतं तेन हारितम्। मुड़ियै सुनी लैओ, जेह्ड़ा कोई मनुक्ख झूठ बोलदा होऐ, झूठी सगंध चुक्की लैंदा होऐ, ओह्दे अपने पुन्न जेह्ड़े न, ओह् नश्ट होई जंदे न और बड़े बड्डे पाप दा ओह् भागी बनी जंदा ऐ। सच्च कोला बड्डा कोई जाप नेईं हो ते झूठा कोला बड्डा कोई पाप नेईं हो। आखन लगी, शिकारी, मिकी ओह् पाप लग्गै जे में बापस नेईं आवां ते। परिणीतां स्त्रियं हित्वा गच्छति अन्यश्च यः पुमान्। वेद धर्म समुल्लंघ्य कल्पितेन च यो व्रजेत्। विष्णो भक्ति समायुक्ता शिव निंदां करोति यः। पित्रोः क्षयमासाद्य शून्यं चैव कृणोमि ते। मिगी ओह् पाप लग्गै जे में बापस नेईं आवां ते, जो अपनी स्त्री गी छोड़ियै ते पर स्त्री दा संग करदा होऐ। और स्त्री पर पुरुष दा जो संग करदी होऐ। जेह्ड़ा कोई मनुक्ख कल्याणकारी अपना वैदिक सनातन धर्म छड्डियै कपोल कल्पित मजहबें पंथें आह्ली बक्खी चली पौंदा ऐ, उसी जेह्ड़ा पाप लगदा ऐ, कदें अपना वैदिक सनातन धर्म नेईं छड्डेओ। स्वधर्मे निधनं श्रेयः पर धर्म भयावहः, अपने धर्म च मरना बी कल्याणकारी ऐ। मरने कोला बाद च मनुक्ख तेरे कन्नै धर्म गै जाना ऐ, ते तू धर्म गै छड्डी ओड़ेआ ते तेरे कन्नै कु'न जाना ऐ, तेरे कम्म कु'न औना ऐ? धर्म दे चार चरण न, सत्य, दया, तप और दान। धर्म दे 10 लक्षण न, धृति, क्षमा, दमो, अस्तेयम, शौचम, इंद्रिय निग्रह, धीर विद्या, सत्यम, अक्रोधो, दशकम धर्म लक्षणम। इदी अग्गें अ'ऊं व्याख्या करियै तुसेंगी दस्सङ। हे शिकारी, जेह्ड़ा कोई मनुक्ख भगवान विष्णु दा भगत होऐ ते शिवजी महाराज दी निंदेआ करदा होऐ, कुसै दी बी निंदेआ नेईं करनी। जेह्ड़ा कोई मनुक्ख देव पूजा, पितृ पूजा छोड़ी ओड़दा ऐ, देव पूजा नेईं करदा, श्राद्ध आदि कर्म नेईं करदा, ऐसे मनुक्ख गी जेह्ड़ा पाप लगदा ऐ, एह् शिकारी, मिगी ओह् पाप लग्गै जे में बापस नेईं आवां।